ദശകം മൂന്ന് രാമായണ കഥാരംഭം ലക്ഷ്മിദേവിയുടെ ഉപാസനാ സാമർഥ്യത്തിൽ പ്രീതനായി കലികാല ദോഷഹരനും ആനന്ദ സ്വരൂപനുമായ ഭഗവാനോട് വാക്ക് ശരീരം മനസ്സ് എന്നിവ ശുദ്ധമാക്കുന്ന ശിവപ്രിയമായ രാമായണം രചിക്കുവാൻ പ്രേരക ശക്തിയാകുവാൻ പ്രാർത്ഥിക്കുന്നു വാൽമീകി രാമായണമാകുന്ന കിണറ്റിൽ നിന്നും അമൃതതുല്യമായ രാമകഥാജലം മനസ്സാകുന്ന പൊൻകുടത്തിൽ ഭക്തിയാകുന്ന കയർ കൊണ്ട് കോരിയെടുത്ത് സാമാന്യ ജനങ്ങൾക്കായി ഒഴുക്കിക്കൊടുക്കുവാൻ തുടങ്ങി അയോധ്യയിലെ രാജാവ് ദശരഥൻ ഭൂമിയിൽ സൽഭരണം കൊണ്ട് സ്വർഗവും ശത്രുനിഗ്രഹത്തിൽ ഇന്ദ്രനെ സഹായിക്കുക വഴി ദേവന്മാരുടെ കോപവും ഇല്ലാതാക്കി ത്രേതായുഗത്തിൽ കൃതയുഗത്തിൻ്റെ നന്മ ജനങ്ങൾക്ക് നൽകിയെങ്കിലും ദുഃഖിതനായിരുന്നു ശ്രേഷ്ഠ ഗുണങ്ങളുള്ള കൗസല്യ പ്രതിദിനം സൗന്ദര്യം വർദ്ധിക്കുന്ന കൈകേയി ഇരുവരെയും അനുസരിക്കുന്ന സുമിത്ര എന്നിവരോടൊപ്പം ഭഗവാൻ തന്നെ പുത്രനായി പിറക്കുവാൻ ആഗ്രഹിച്ചതായി പറയുന്നു लिमुषिकुलीविन्याः पुण्ये तटे घटितालयं कमलतुलसीमाला गन्धानुलेपनशोभनं प्रणवसदनं। कमला देवी प्रावीण्यपुण्यभलाकृतिम् अपरिहरणीयास्मिन् जातस्य मे मृतिरुद्भवेत् हितमुपदिशेत् को वा श्रीवासुदेव जडाय मे विधुतदुरितस्तोमं रामायणं भव भेषजम् मम मधुरिपोचित्रावक्त्रादुदेतुमुदे सदा महितरसनिष्यन्दा मान्द्यं निरस्य सरस्वती निहतरमणक्रौञ्ची क्रौञ्ची पुरम् प्रसृमरशुच प्राचः प्राचेतसस्य यधा पुरा किमिदमुचितं किञ्चित् सञ्चिन्त्यनाथ न यदि मयि भवेज्जाल्मे वाल्मीकिसाम्यलवोद्धव मधुसुमनसा शक्तो हर्तुं न यो मुखरो मशकशिशुको दाक्ष्यं तार्क्षस्य तत्स बहुभिरिह किं जल्पैः त्वत्पादभक्तिगुणैरिमां दृढनियमितां क्षिप्त्वा शुद्धां मनःकनकालुकां वरदधिनुयां वाल्मीकीया भवमरुपरि श्रान्तान् पान्थान् भवच्चरितामृतै भुवन विदिते सागेताख्ये खेब पुरे पुरा दशरथ इति ख्यातो राजा दिवाकरवंशज स च सुचरित विशसितरिपुव्रातो वीतरुषं विदधद् दिवम् अवति जगतीमस्मिन्नस्मे रचेतसि राजनि त्रिविध विपदामाविर्भावशरीरिषुनाजनि त्रिचरणदया मुदा धर्मो रम्यां नटनटार्भटीम् अकृतसुकृतौ सुक्यं शान्तं नृपो वृषवत्स्थिता कुहचन सुधर्मायां जाया व्रजे च निजे क्वचित् प्रणिहितमना समये सोपाध्याय क्वचित् सचिवान्विता प्रथममहिषी कौसल्यासीद् प्रशस्य गुणोत्तमा प्रतिदिनं न वा कैकेयी च प्रियास्य तु मध्यमा निरुपमगुणा करी निरुपधि सुमित्राख्यायेता नृपस्य मुदे परम् दशरथमहाराजस्याजन्म पूतमतेर्गुणान् दशशतमुखो वक्तुं शक्तः परस्तु न वस्तुत स च स्वाभावे पितास्तु तवस्तुतः प्रणतमव मां दासं श्रीसङ्गमेश दयानिधे